जौन की एजे के एगो लड़का रौरा धरती के एगो बेटा आज भारत आरा बिहार बम्बई सहित पूरा विदेश में अगर एगो लड़का जौना भी क्या जो मान से लेके दुबई से लेके हर जगह के लोग आवता अपन इलाज करा के जाता। हर गरीब के केहू अगर आगे बढ़ावता हर केहू के अगर इलाज करता। वो बेटा के नाम है डॉक्टर रजनीकांत झा। वो बेटा खातिर एगो ताली बजा के आप सब आशीर्वाद दे दिए। धरती पे सब लोग पैदा होला सब लोग काम करेला वो अलग बात बा, लेकिन केहू केहू जब अपना गांव से बढ़ के अपना देश खातिर काम करेला विदेश में काम करेला तो ओकरा पे सबके गर्व महसूस होला। ऐसा बात नहीं है कि हमनी के जाइल बनी जा तो हमनी के बहुत बड़ा स्टार बन गइल बनी जा ना। हमनी के ओकरा के आइल बनी जा जेकरा से पता बा कि हमनी के धरती के आरा के धरती के नाम देश विदेश में एगो भाई करता। वो भाई के आज माता जी के पुण्य तिथि